पूरा पाकिस्तान का जो सियासी ढांचा 78 सालों का तैयार किया गया ढांचा इस वक्त कांप रहा है, लिटरली कांप रहा है। बहुत मार पड़ रही है, बहुत मार पड़ रही है। अब हाथ जोड़े जा रहे हैं, पांव पड़ा जा रहा है कि बस कर दे, बस कर दे। क्यों? क्या हुई? 58 पाकिस्तानी फौजी मारे गए हैं पाक अफगान जंग के दौरान। तमाम चौकियां मिसमार कर दी गई हैं ड्यूरेट लाइन के पाकिस्तानी साइड पे। 30 से ज्यादा पाकिस्तानी फौजियों की जख्मी होने की भी इतला है और पूरे सोशल मीडिया के ऊपर ये लाशें और ये जख्मियों की फुटेज जारी है। जो पाकिस्तानी मीडिया में इस वक्त नैरेटिव बन रहा है वो ये है कि पाकिस्तानी फोर्सेस का जो जवाब है वो बहुत भारी था, बहुत सख्त था। उनकी पोस्टें उड़ गई सारी और उनके फौजी जो हैं वो अपनी लाशें छोड़कर वहाँ से चले गए। पाकिस्तान की आर्मी की जानिब से अफगानिस्तान की चेक पोस्टों पर कब्जा, अफगानिस्तान की चेक पोस्टों पर पाकिस्तान के परचम लहराए जाने का न सिर्फ सिलसिला जारी है बल्कि वीडियो सबूत जो हैं वो भी सामने आ रहे हैं। जब ये खबर आई तो एक साहब ने इस वीडियो को देखने के बाद पोस्ट किया कि ये अफगानिस्तान नहीं भाई, ये तो हमारे गांव का गवर्नमेंट स्कूल है जहां बच्चे असेंबली में झंडा चढ़ाते हैं और साथ ही दुआ के बाद छुट्टी कब होगी का विर्द भी शुरू कर देते हैं। तो ये जो पाकिस्तान के इस किस्म के भूंडे दावे हैं उनकी कलई भी यहाँ पे खुल जाती है। नमस्कार दोस्तों, स्वागत है आपके पसंदीदा चैनल पर। आज हम बात करने वाले हैं पाकिस्तान और अफगानिस्तान की सीमा पर हुए ताज़ा संघर्ष की, जिसने पूरे इलाके में तनाव की आग भड़का दी है। रिपोर्ट्स के मुताबिक अफगान तालिबान ने जवाबी हमलों में 58 पाकिस्तानी सैनिकों को मार गिराया है। वहीं पाकिस्तान का कहना है कि उन्होंने कई अफगान पोस्ट्स पर कब्जा कर लिया है। दोस्तों, ये संघर्ष तब शुरू हुआ जब पाकिस्तान ने एयर स्ट्राइक की और उसके तुरंत बाद अफगान सेनाओं ने सीमावर्ती इलाकों में जोरदार हमला बोल दिया। अब जरा सोचिए, पाकिस्तानी मीडिया में कई फर्जी तस्वीरें वायरल हो रही हैं। यहां तक कि स्कूल की एक फोटो को अफगान पोस्ट बता के दिखाया गया। लेकिन क्या हुआ? एक पाकिस्तानी पत्रकार ने खुद अपने मीडिया का झूठ एक्सपोज कर दिया। इस वक्त सीमा पर दोनों देश हाई अलर्ट पर हैं और दोनों ही एक दूसरे को खतरनाक धमकियां दे रहे हैं। हालांकि कतर और सऊदी अरब की मध्यस्थता के बाद हालात में थोड़ा सुधार आया है, लेकिन तनाव अभी भी बरकरार है। तो दोस्तों, आगे हम देखेंगे कि पाकिस्तानी मीडिया का झूठ किस तरह खुद उनके ही पत्रकार एक्सपोज कर रहे हैं। अगर वीडियो पसंद आए तो लाइक करें, शेयर करें और ऐसे ही ताज़ा और खास खबरों के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करना न भूलें। फिर मिलेंगे अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद। 58 पाकिस्तानी जवानों को, फौजियों को शहीद कर दिया है, जबकि पाकिस्तान का ये स्टांस है कि तकरीबन 22 से 23 के करीब पाकिस्तानी फौजी शहीद हुए हैं। ये जो बॉर्डर की सिचुएशन है ठीक नहीं है और ये हालात बहुत सीरियस हद तक खराब हो चुके हैं। अब नाज़रीन, नंबर भी ज़ाहिर आ चुका है हमारे सामने कि कितने लोगों की, कितने हमारे फौजी जवानों की शहादतें हुई हैं। और अब जो ISPR साहब ने नाज़रीन नंबर्स जारी किए हैं, मेरी नजर में ये बहुत बड़ा नंबर है और ये बहुत सीरियस नंबर है। मोहतरम ISPR साहब के मुताबिक अफगान तालिबान और भारतीय हिमायत याफ्ता अल ख्वारिज ने सरहद पर हमला किया। पाकिस्तानी फौज के 23 जवान शहीद हुए। नाज़रीन, हमारा 23 नाज़रीन ये बहुत बड़ा नंबर है। यानी पूरा अफगानिस्तान भी हमारे एक शहीद की धूल के बराबर भी नहीं है। टू बी ऑनेस्ट, विद रिस्पेक्ट टू अफगानिस्तान, 23 बहुत बड़ा नंबर है। ये 2 दर्जन हमारे फौजी जवान है, 2 दर्जन फौजी जवान है जिनकी शहादतें हुई हैं। सिचुएशन इज ऑन अ सुपर हाई अलर्ट ऑन बोथ ईस्टर्न एंड द वेस्टर्न बॉर्डर्स ऑफ द पाकिस्तान, यानी मशरकी और मगरबी बॉर्डर्स के ऊपर पाकिस्तान की जो बॉर्डर की सूरत हाल है वो हाई अलर्ट है। इंडिया माइट लॉन्च टारगेटेड स्ट्राइक इनटू AJK भावलपुर एनी टाइम। अफगान साइड बॉर्डर इज ऑलरेडी विटनेसिंग फुल स्केल क्लैश। वो कह रहे हैं कि इंडिया किसी भी वक्त, यानी आने वाले चंद घंटों में, दिनों में, हफ्तों में, किसी भी वक्त आजाद कश्मीर या भावलपुर के अंदर स्ट्राइक्स कर सकता है। दूसरी तरफ वो कह रहे हैं कि अफगानिस्तान के साथ हमारी एक फुल स्केल क्लैश अब वहां पर डेवलप हो चुकी है। ट्रूप्स पुट ऑन हाई अलर्ट टू अवर्ट एनी एग्रेशन फ्रॉम द हॉस्टाइल फोर्सेस ऑन द बॉर्डर। हाल निकालो, बैठो, कोई तरीका बनाकर बैठो, इन्हें घसीट कर लाओ, यहां पर इधर वुजू करवाओ, इन्हें हलवा शलवा खिलाओ, इन्हें रोटियां खिलाओ, इन्हें समझाओ, इनके सरों के अंदर किसी तरह से ढालो कि भाई हम तुम्हारे भाई हैं। इंडिया जो आज तुम लोगों को चंद ठुमके लगवा रहा है, ये ज्यादा टाइम नहीं लगवाएगा। इंडिया की बड़ी अलग तरह की पॉलिसी है और हम आपके ब्रदर मुल्क हैं, हमने बड़ा अरसा आपके साथ बहुत नेकी की है, लिहाजा इस वक्त ये ना करें कि हमारी उधर ही खाया और उधर ही कर दिया, तो इस तरफ कम से कम ना जाए आप। तो नादरीन, मेरे ख्याल में जो 23 हमारे फौजी जवान शहीद हुए ये बहुत बड़ा नंबर है। हमारा एक भी फौजी जवान शहीद नहीं होना चाहिए और हमारे शहीदों का नादरीन खून सस्ता नहीं है। हमारे फौजी जवान ये ट्रेंड मिलिट्री ऑफिशियल्स हैं, ये ऑफिसर्स हैं जिनकी जानें जा रही हैं। अफगानिस्तान के फॉरेन मिनिस्टर इंडिया का दौरा करते हैं, वहां से तस्वीर आती हैं और पाकिस्तान में आग लग जाती है। मैं तस्वीर में से एक तस्वीर आपके सामने रखता हूँ। ये तस्वीर इंडियन फॉरेन मिनिस्टर और अफगान इंटरिम हुकूमत के फॉरेन मिनिस्टर। लेकिन पहले हम जरा देखते हैं कि कंपनी किस किस्म का बयानिया चला रही है।
ایک ایسی چیز جس کو اوائڈ کرنا چاہیے تھا، جس میں کوئی فخر کی بات نہیں ہے کہ دو مسلمان ملک آپس میں لڑ پڑیں. یہ کبھی فخر کی بات ہو سکتی ہے؟ ایک مسلمان پہ دوسرے مسلمان کا خون تو حرام ہے. تو یہاں پہ ہم خوشیاں تو نہیں منائیں گے نا. ادھر سے بھی اللہ اکبر کے نعرے، ادھر سے بھی اللہ اکبر کے نعرے، دونوں طرف لاشیں. کوئی خوشی کی بات ہو سکتی ہے یہ؟ لیکن بیانیہ یہ دیا گیا جی کہ ہم نے افغانستان کے اندر جا کے اور اپنا جھنڈا لگا دیا ہے. انگور اڈا کے پتہ نہیں مقام پہ ہم نے جا کے اپنا جھنڈا لگا دیا. جب یہ خبر آئی تو ایک صاحب نے اس ویڈیو کو دیکھنے کے بعد پوسٹ کیا کہ یہ افغانستان نہیں بھائی، یہ تو ہمارے گاؤں کا گورنمنٹ سکول ہے جہاں بچے اسمبلی میں جھنڈا چڑھاتے ہیں اور ساتھ ہی دعا کے بعد چھٹی کب ہوگی کا ورد بھی شروع کر دیتے ہیں. اب آصف صاحب نے یہ دعویٰ کر دیا ہے اور ظاہر ہے سوشل میڈیا کا دور ہے، کوئی چیز بھی چھپتی نہیں ہے. کیا ضرورت ہے ایسے پروپیگنڈے کرنے کی؟ آئی ڈونٹ انڈرسٹینڈ. اس طرح کے کنفلکٹ کو تو اوائڈ کرنا چاہیے. یا تو پاکستان نے فیصلہ کر لیا ہو جی کہ ہم نے افغانستان پہ قبضہ کرنا ہے اور اس کی اپنی ریاست بنانا ہے، پھر تو سمجھ آتی ہے. اس طرح کے کنفلکٹ کو تو اوائڈ کرنا چاہیے، اس طرح کی اشتعال انگیزیوں کو اوائڈ کرنا چاہیے. اور یہ ویڈیو ہے جہاں افغانستان کی پوسٹ پر پاکستانی جھنڈا لہرا دیا گیا ہے. یہ آپ دیکھیے، یہ انگور اڈا ہے، جنوبی وزیرستان سے اس طرف کا علاقہ ہے. پاک فوج نے افغانی پوسٹ پر پاکستانی جھنڈا لہرایا ہے. اگر آپ یہاں دیکھیں تو یہ آپ کو پاکستانی جھنڈا لہراتا ہوا نظر آئے گا. الحمدللہ رب العالمین. ان کا دماغ پتہ نہیں انہوں نے کیا کھایا ہے یا کیا پیا ہے یا کچھ پی چکے ہیں. یہ پتہ نہیں کیا پی چکے ہیں، لیکن اس کے بعد ناظرین ان کے دماغ چلنا بند ہو گئے ہیں. یعنی ایک عام فہم بندہ خالی گوگل کرنے سے بھی اسے چیزیں سمجھ آ جاتی ہیں، لیکن اس کے باوجود وہ جھوٹ بول رہے ہیں. پکا منہ بنا کر جھوٹ بول رہے ہیں، پکا. اور انہیں خود بھی پتا ہے کہ وہ جھوٹ بول رہے ہیں، لیکن پھر بھی جھوٹ بول رہے ہیں. اب پاکستان کا سعودی عرب سے ایک سو کالڈ دفاعی پیکٹ ہے جس میں پاکستان پر حملہ، سعودی عرب پر حملہ تصور ہوگا. لیکن آپ نے اس لیٹر کی لینگویج پہ غور کرنا ہے جو سعودی عرب نے آفیشلی جاری کیا. یہ سرکاری ہے، ان کے وزارت خارجہ سے جاری ہوا ہے. اور اس the kingdom of Saudi Arabia is following with concern the tensions and clashes taking place in the border areas between the Islamic Republic of Pakistan and the state of Afghanistan. The kingdom calls for restraint, the avoidance of escalation, and the adoption of dialogue and wisdom to contribute to reducing tensions and preserving the security and stability of the region. یعنی مذاکرات کرو اور تھوڑی سی عقل کرو. لٹرلی یہ لکھا ہوا ہے. حالانکہ معاہدہ پاکستان سے ہوا ہے. سمجھ آ رہی ہے انٹرنیشنل گریڈ گیم. لیکن آپ کو سعودی عرب نے بھی کہہ دیا مذاکرات کرو اور عقل کرو. آپ دیکھتے ہیں جی قطر نے، یہ سرکاری لیٹر ہے قطر کا، آفیشلی جاری ہوا ہے ان کی طرف سے. انہوں نے بھی افغان پیپلز کو برادرلی پیپل کہا ہے اور پاکستان کہہ رہا ہے افغانستان ہمارا دشمن نمبر 1 ہے. سعودی عرب نے انہیں دشمن نہیں کہا. معاہدہ یہ ہے کہ پاکستان پہ حملہ سعودی عرب پہ حملہ ہوگا، پاکستان کا دشمن سعودی عرب کا دشمن ہوگا، اور اسی طرح سعودی عرب پہ حملہ پاکستان پہ حملہ ہوگا اور سعودی عرب کا دشمن پاکستان کا دشمن ہوگا. پاکستان کا وزیر دفاع کہتا ہے افغانستان ہمارا نمبر 1 دشمن ہے. آپ سعودی عرب کہتا ہے برادرلی پیپل آف افغانستان. کچھ سمجھ آ رہا ہے آپ کو؟ یہ بہت بری طرح سے انٹرنیشنل گریڈ گیم میں پھنس چکے ہیں صرف ایک جرنل کی ایک توسیع کے لیے. لیکن کاش انہیں یہ بات سمجھ آ جائے جو سب سمجھا رہے ہیں، ورنہ یہ ڈوبتے چلے جائیں گے، دھنستے چلے جائیں گے. اور ان کے دھنسنے سے کیا ہوگا؟ ایک جرنل ہے، دھنس بھی گیا تو ریٹائر ہو جائے گا. زیادہ سے زیادہ آموں کی پیٹیوں سے جہاز پھٹ جاتا ہے. نقصان میرے ملک کا ہوگا، میرے وطن کا نقصان ہوگا، پاکستان ڈوبے گا. انہیں کاش سمجھ آ جائے یہ بات. ختم. بائے بائے، ٹاٹا، گڈ بائے، گیا.